भाई, तू तो टिकटॉक छोड़ गया था, तू वापस क्यों आया? क्या करता बॉस, आना ही पड़ा। पब्लिक की डिमांड थी, अब मैं आ गया हूं ना। جڏهن اسان ننڍا هوندا هئاسين ته وڏن جون شاديون ٿينديون هيون ۽ هاڻي جڏهن وڏا ٿيا آهيون ته ننڍن جون شاديون پيون ٿين. ਕੁੜੀ ਦੀ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣੋ। जी, सुनाओ। मौलवी साहब, अगर मैं किसी कॉलेज के लड़के से प्यार करूंगी तो कहाँ जाऊंगी? सीधा दोजख में। और अगर मैं किसी रिश्तेदार से करूं तो? फिर भी सीधा दोजख में। और अगर मैं आपसे प्यार करूं तो? बड़ी होशियार है, जन्नत से जाना चाहनी है। पहले लाइक करो, फॉलो करो, उसके बाद दिखाऊंगा डांस। धन्यवाद। आप अपना तारुफ करा दें। टिकटॉक जो स्टार आहियां। लगते तो नहीं। हर वीडियो ते 15-20 लाइकियूं ईंदियूं आहिनि। ادا، توهان جو ڇا مطالبو آهي مهانگائي جي باري ۾؟ ٿورو اسان کي ٻڌائجو ته. مهانگائي جي باري مان چوان ٿو ته اڃا مهانگائي ڪري ڪري ٿورو جوس نڪري ماڻهن جو، ها. اسان جي ياري هميشه نوابن سان هوندي آ. او لڳڙو، اسان هوٽل تي بل ڀرڻ لاء نڪرندا به آهيون، اڳ ۾ يار پنهنجي کيسي کي هٿ هڻي بل ڀريندا آهن ۽ اڄ به منهنجو يار ئي بل ڀرڻ لاء تيار آ. ابا، اسان يار نواب ناهيون. اها ياري تون پنهنجو پاڻ وٽ رک. بل بل ڪونه ڀريندوسين. نه نه، داٻو ناهي، مون کي تباهه ناهي ٿيڻو، ها. भाई، मैं तुम्हारे साथ वो कुछ नहीं कर सकती। जा जा, चल। यही उंगली तोड़ के तुम्हारे हाथ में दूंगा। तो लगा कर दिखा मुझे। ڪندو آهين تون؟ رلندو آهيان. رلندو ڇو آهين؟ پڙهندو ناهين؟ پڙهندو آهيان. ڪاٿي پڙهندو؟ او ته ڪنڊ ۾ دائره اسڪول ۾ پڙهندو آهيان، چريا. ڀلا اهو ٻڌاء ته جي. انگلش ته ايندي هوندي توکي؟ بلڪل ايندي آهي. ڳالهائي ڏيکار. انگلش. اي بي سي وغيره ٻڌاء نه. اي بي سي ڊي. ٻيو؟ ٻيو خير لڳو پيا، توهان خوش آهيو؟ आज तो फैसला होकर रहेगा कि आप मुझसे प्यार करते हैं या उस दूसरी से। तुझसे करता हूँ, तेरे हाथों मेरी मौत लिखी है। मैं तो कहती हूँ मुझे ही मौत आ जाए। कई दफा आई तो घर में मिलती नहीं है। ادا نوان فنڪار صاحب، توهان ڪهڙي ڏينهن تي تڙ ڪندا آهيو؟ ڪڏهن ڇنڇر تي، ڪڏهن آچر تي، ڪڏهن سومر تي. اڇا يار، مان ته پورو مهينو تڙ ڪونه ڪندو آهيان. ويڙهي وا يا توکي نڪ ڪونهي يا نوابشاهه ۾ پاڻي ڪونهي. ظهير، تون هينئر شادي ڪر، مهرباني ڪر، توکي سٺي مائي وٺي ڏينداسين، خرچ برچ توکي ڏينداسين. ال ال، هاڻي اهڙيون مٺيون ڳالهيون ٿا ڪيو، پوء مائي ڦاسايو ويجهو ئي نٿا اچو، نه ڪو ته خرچ ڏيو نه ڇا، پوء ٿا چئو پاڻ تو پسند تي ڪئي آ. ها، بس ديڳ لهڻ والي هي. شادي هي يا شادي هي وو ماني اسي نهين ملتي. ماسي، ٿولا صبر ڪر، ماني پڪدي پيئي. ماني اسي ڪو نهين ملتي، خلق سڄي پئي هي کلدي. اڙي، انهان ڪو سڏ ڪنهن ڏتئي، ڀڻ ماني the ڪري خوار ڪر مارين. कभी अर्श पर, कभी फर्श पर, कभी उनके दर, कभी दर बदर। गमे आशिकी तेरा शुक्रिया मैं कहाँ कहाँ से गुजर गया। कभी रास्तों में तन्हा, कभी हूँ वरूद सहारा, मैं जुनूं का हम सफर हूँ, मेरा कोई घर नहीं है। कभी अर्श पर कभी फर्श पर, कभी उनके दर कभी दर बदर, गमे आशिकी तेरा शुक्रिया मैं कहाँ कहाँ से गुजर गया। कभी रास्तों में तन्हा, कभी हूँ वरूद सहारा, मैं जुनूं का हम सफर हूँ, मेरा कोई घर नहीं है। कभी अर्श पर कभी फर्श पर, कभी उनके दर कभी दर बदर, गमे आशिकी तेरा शुक्रिया मैं कहाँ कहाँ से गुजर गया। कभी रास्तों में तन्हा, कभी हूँ वरूद सहारा, मैं जुनूं का हम सफर हूँ, मेरा कोई घर नहीं है। سبق چوٿون، ادا آء ڀلي آء، جيء آء، پر ماني نه کاء. اٽي جي اگهه جي خبر اٿئي، بس پاڻي پيء، سدا جيء. मैं तो यहाँ मेरी औकात देखने आई थी। चलो अच्छा हुआ, आपकी तसल्ली तो हो गई। तुम मुझे गलत समझ रहे हो करण। इतना अनजान भी नहीं हूँ मैडम कि समझ ना पाऊं। मेहरबानी करके यहाँ से चली। तुम जो आए जिंदगी में आग लग गई। क्या बोला तुमने? बात बन गई। ادا نوان فنڪار صاحب توهان ڪهڙي ڏينهن تي تڙ ڪندا آهيو؟ ڪڏهن ڇنڇر تي ڪڏهن آچر تي ڪڏهن سومر تي. اڇا يار مان ته پورو مهينو تڙ ڪونه ڪندو آهيان. ويڙهي وا بوجان توکي نڪ ڪونهي يا نوابشاهه ۾ پاڻي ڪونهي. ये तेरी मम्मी कितनी क्यूट है ना, तुझे चंदा और मुझे चांदनी बोलती है, मतलब चंदा और चांदनी। हाँ। नहीं वो चंद्रा एंड चंद्री बोलती है। हाँ चंदा और चांदनी ना, नहीं चंद्रा एंड चंद्री। यार तुझे तेरी मम्मी नहीं भागो नहीं भागो क्यों बोलती है? तुझे भागना मना है क्या? नहीं तो नहीं भागो नहीं। अरे वो निभागो बोलती है, निभा। तू रहने दे, तू रहने दे, नहीं घर से जान दे।